अस्सलाम वालेकुम। अॼु आहे 20 मार्च थर्सडे ऐं 7:15 थियण वारा आहिनि। थोरी देरि में सुराण जे वञण जो टाइम आहे, पोइ हली वेंदी। ऐं मां अची वई आहियां हिते व्लॉग ठाहिणु। कल्ह शाम जो हिननि खे पाणी ॾिनो हुअमि त माशाल्लाह हिननि खे पाणी वाणी जी का ज़रूरत न आहे, फ्रेश फस्ट क्लास लॻा पिया आहिनि ऐं एॾी सुठी ग्रोथ माशाल्लाह हिननि जी थी रही आहे जो बसि दिलि ख़ुशि थी थिए हिननि खे ॾिसी ॾिसी। ऐं अॼु जी प्लैनिंग में इहो ई आहे त टाइम ज़ाया नाहे करिणो। ऐं प्लान इहो कयो आहे त 4 सलवारूं नंढड़ियूं या कटियल आहिनि, मां सम्झां थी कलाकु ॾेढ में कलाकु सवा कलाक में सिबजी वेंदियूं। अॼु मुंहिंजो इहो इरादो आहे त मां उहे सिबी कंप्लीट कंदमि इंशाअल्लाह। उन खां पोइ वरी ॿिया कुर्ता सलवारूं कटे रखंदमि। सो माशाल्लाह प्लांट्स ते वाक़ई बहार आयल आहे, बहार जी मौसम आहे ऐं बहार आयल आहे। सो ज़बरदस्त। हे हालांकि फिटी वियूं आहिनि। ही प्लास्टिक जो जेको ओरिजिनल पंहिंजो कलर हो उहो हिन मशरूम्स जो फिटी वियो आहे, बाक़ी जेको मां स्प्रे कयो त मां उहो न फिटो आहे। सो उन महिल त हे पाण ई एॾियूं रेड हुयूं त मूंखे ख़बर न पई पए त स्प्रे कहिड़े हंधि थियो आहे कहिड़े हंधि न थियो आहे। हाणे जॾहिं हिन जो ओरिजिनल फिटी वियो आहे त ख़बर थी पए त किथे किथे स्प्रे थियो आहे। सो बहरहाल पोइ बि हे ॾाढियूं माना प्यारियूं लॻंदियूं आहिनि मूंखे हिन कॉर्नर में। ऐं मशरूम्स मूंखे उअं ई ॾाढा वणंदा आहिनि। मशरूम्स रुगो इहे ई रेड ऐं वाइट डॉट्स वारा, बाक़ी त हाणे अलाए कहिड़े कहिड़े क़िस्मनि जा मशरूम्स हूंदा आहिनि। ऐं हे जीअं क्रिएटिविटी आहे, बल्ब मां ठाहियो हिकिड़ो इहो आहे, हिकिड़ो हुते बि पियो आहे, पोयां तव्हांखे नज़र ईंदो। ऐं हे ठिकर जा मशरूम्स हमेशह खां हूंदा आहिनि मां वटि अहिड़ा, हिकिड़ा भॼी पवंदा आहिनि, वरी मां ॿिया वठी अची पेंट कंदी आहियां, छो त ओरिजिनल त हिननि जो टिकर वारो कलर हूंदो आहे। बसि मिड़ई नंढी नंढी ख़ुशी, नंढी नंढी विंदुर इंसानु जेसिताईं जीअरो आहे न त उनखे कुझु न कुझु पंहिंजी ख़ुशीअ जे लाइ खपंदो हूंदो आहे। सो इहो सभु कुझु मुंहिंजी ख़ुशीअ लाइ आहे माशाल्लाह। सो सुराण वेंदी, दरवाज़ो बंदि कंदमि, उनखां पोइ मां वञी सिलाई शुरू कंदमि इंशाअल्लाह। ऐं राति जो सुराण जेको पुलाउ पचायो त उहो पियो आहे, ज़हरा लाइ बि रखियो आहे, त उनजी मानी बि मूंखे न आहे पचाइणी, इहो टेंशन फ्री आहियां। सो माशाल्लाह कांव बि मूंसां ख़ूब निभाई, मूंसां गॾु ॻाल्हाए साम्हूं वारे वण में आखेरो अथसि। पहिरियों असांजी हिन निम में हूंदो हुअसि त असां मथे पंहिंजे टेरिस ते न वञी सघंदा हुआसीं, ऐं सॼी निम जेका हूंदी हुई मुंहिंजी टेरिस ते ॼण त इन जी शाखूं पयूं हूंदियूं। सो मोकिलायूं था, ऐं अंगण मां हिन सीन मां था मोकिलायूं माशाल्लाह। तक़रीबन सवा कलाक या ॾेढ कलाक जे विच में मां हे 4 सलवारूं सिबी वरितियूं, नंढड़ियूं नंढड़ियूं टाइनी सलवारूं पूरी थी वियूं। कटिंग थियल कपिड़ा हाणे ख़तमु थी विया, ऐं इंशाल्लाह अॼु कोशिशि इहा ई हूंदी त मां ॿिया कटे रखां कपिड़ा। फ़िलहाल हितां ही कटिंग्स वग़ैरह खणां थी, थोरी देरि खां पोइ ज़हरा बि अची वेंदी, कुझु किचन खे वञी थोरो सिमेटियां, कुझु ॾिसां हाल अहिवाल। सो उन खां पोइ वरी कंटिन्यू कंदमि। ऐं अॼुकल्ह इहो बि कंदी आहियां त जेसिताईं ज़हरा कमु कंदी आहे त मां वरी वेही क़ुर शरीफ़ पढ़ी वठंदी आहियां, ॿियो कोई कमु न कंदी आहियां, त बजाए हिन जे त वांदी वियां, उहो टाइम मुंहिंजो यूज़ थी वेंदो आहे ऐं बसि फ़र्ज़ु बि पूरो थींदो आहे। 10:30 थिया आहिनि ऐं ज़हरा वञी चुकी आहे कुझु देरि पहिरियों। सो खीर बि अची वियो, हाणे थांव मां हिते फैलाए छॾिया आहिनि ऐं खीर लाहे रखंदमि फ्रिज में, जॾहिं ईंदी गैस त काढ़ींदासीं। उनखां सवाइ हे गोश्त कढी रखियो आहे राति जे लाइ, सिंपल गोश्त जो बोड़ पचाईंदमि इंशाअल्लाह। 1:45 थिया आहिनि ऐं मां हिते हे गोश्त मसाला ऐं हर शइ जेको बि विझणो हूंदो आहे उहो विझी ठाहे रखियो आहे, त जीअं ई गैस ईंदी त हिनखे ॿारींदासीं ऐं पचणु शुरू कंदो। उन खां पहिरियों नमाज़ पढ़ियमि, क़ुर पढ़ियमि, 2 वीडियोज़ ठाहियमि आयतुनि जे तर्जुमे जूं। हाणे फ़िलहालु रेस्ट करण जो टाइम। 3 बजे खां गैस जेको आहे असांखे थोरो तमाशो पई ॾेखारे, हवा अचे पई पर ॿरे न पई। सो हाणे मां खीर रखियो आहे करण लाइ, ऐं हाणे थिया आहिनि 3:20 ऐं बोड़ बि रखियो अथमि पचण जे लाइ, मिक्स करे छॾी हुयमि हर शइ देॻड़ीअ में विझी ऐं बाहि जो इंतज़ारु पई कयां। सो हाणे खीर बि कढ़े थो ऐं हिन पासे बोड़ बि रझे थो। 3:30 जी आज़ान आई आहे हाणे हाणे, ऐं मां सॼी मंझंदि रेस्ट न कयो आहे, छो त बसि मां चाहियां पई त हे सिबी वठां। त हे कपिड़ो त पूरो ई हिकिड़ो पीस हो जंहिंमां 4 वॾियूं सलवारूं थियूं, वॾियूं माना 2 8 सालनि जे ॿारनि जूं, 2 10 सालनि जे ॿारनि जूं,
ऐं हिकिड़ी अञा 4 सालनि जेतिरी ॿार जी कपिड़ो बचियो बि आहे। कुर्ता बि ईअं ठाहिया, वॾा वॾा पीसिस हुया त 2 8 सालनि जे ॿारनि जा ऐं 2 10 सालनि जे ॿारनि जा। 4 हे वॾड़नि ॿारनि जा सुठा ड्रेसिस कटे रखिया अथमि। हाणे वेंदमि निमाज़ पढ़ण, कटिंग्स वग़ैरह हितां खणा, सिलाई जो सिलसिलो सुभाणे शुरू कबो अलाह जी मदद सां इंशाअल्लाह। बिस्मिल्लाह। टे पहरी जी निमाज़ पढ़ी आई आहियां ऐं फाइनली मां इहो डिसाइड कयो त मां पालक गोश्त थी पचायां। त मां ही पालक हिते कढी रखी आहे फ्रीज़ थियल, गोश्त ॾिसंदमि हाणे ॻरी वियो हूंदो, हुनखे भुञंदमि, ॾही विझंदमि, उनखां पोइ हुन में पालक विझंदमि, छो त पालक पकल आहे त उनखे हिकदमि जेको आहे गोश्त सां गॾु विझण जी ज़रूरत न हुई। हूअं बि पालक जल्दी ॻरण वारी शइ आहे, नाज़ुक शइ आहे, त उनखे गोश्त सां गॾु त विझिजे ई न। गोश्त अधु ॻरियो थिए त पोइ पालक विझिजे। ऐं हे त मुंहिंजी त पालक आहे ई बॉइल थियल, त इन करे मां हुनखे गोश्त खे सॼो ॻारे पोइ मां हिन में पालक शामिलु कंदमि। माशाल्लाह हिते पचे थो ॻोढ़ हल्की हल्की बाहि ते। ऐं सुराणे ते रखी वई आहे पटाटा बॉइल थियण लाइ। त इहा जेका बाफ़ हुई न, उहा मुंहिंजा कैमरा जे अॻियां अची करे धुंधली थी वई ऐं हिन में चणा बॉइल था थियनि। सो पंहिंजो चाट बि ठहंदी ऐं इहे पालक गोश्त ऐं मानी पचंदी। पटाटो हिन लाइ विधोमांसि त ज़हरा जे लाइ विझंदमि। नंढड़ा ॿार अथसि त मां चाहींदी आहियां हुनखे ॿोड़ मां थोरो वधीक ॾियां, तंहिंजे करे पटाटो उनजी ख़ातिर विधो अथमि। सो खाधो हिते पची रहियो आहे, मां करे रही आहियां रेस्ट, छो त 4 वॻा कटण खां पोइ मां इंतिहाई थकियल आहियां हिन महिल। सुरण हिते तरण जे लाइ तेल थी तयारु करे ऐं तरींदी छा थो तरिजे सुरण? बोहरी समोसा। अच्छा, एंड चिकन स्टार्स। अच्छा, उहे चिकन स्टार्स अञा पिया आहिनि? अच्छा ठीकु आहे। सो बहरहाल सुराणे इफ़्तारी ठाहिण खां सवाइ न मुड़ंदी। सो मां त डायरेक्ट मानी खाइण जे हक़ में आहियां, पर ख़ैर आहे, का ॻाल्हि न आहे। हिते पालक गोश्त तक़रीबन तयारु थियण वारो आहे ऐं छोला, वाह वाह ज़बरदस्त मज़ेदार। सुराणे कुझु ॾींहं पहिरियों समोसा ठाहिया, कहिड़ा? बोहरी समोसा। सो इहे बि पंहिंजो फ्राई था थियनि ऐं इहे चिकन स्टार्स जेके रेडीमेड वठी आयासीं इहे बि सुराणे जेके आहिनि पचाए थी। छोला बि तयारी जे मरहलनि में आहिनि ऐं मानी त मां असांजी निमाज़ खां पोइ पचाईंदमि इंशाअल्लाह। सो फ़िलहालु इफ़्तारी थी ठहे ऐं मां तव्हांखां मोकिलायां थी अॼु जे हिन व्लॉग मां। उमेद आहे तव्हांखे अॼु जो पसंदि आयो हूंदो व्लॉग। बसि मां जीअं बि ॾींहुं गुज़ारियो, थकिजां बि अथी, रेस्ट बि कयां थी, कम बि कयां थी, अलाह इबादत जी बि जेका तौफ़ीक़ ॾिनी आहे उहा बि कयां थी। सो अल्हम्दुलिल्लाह सुठो हिकिड़ो टाइम गुज़री रहियो आहे रमज़ान में। तव्हांखे ॿुधाइजो, कमेंट ज़रूरु कजो त तव्हांखे अॼु जो मुंहिंजो व्लॉग कीअं लॻो आहे। सो मोकिलायां थी मां तव्हांखां मुंहिंजे तरफ़ां इलाही सारो प्यार, इलाही सारी दुआऊं। ख़ुशि हुजो, आबाद हुजो, सलामत हुजो। इंशाअल्लाह असां सुभाणे वारे व्लॉग में वरी मिलंदासीं। सुभाणे ताईं अल्लाह वाही।